हमर घर के लइका मन पिछुआए लगथे, बच्चा पार्टी मन, नान नान मन ह पीछू म हवय, ओला देखना जरूरी हे मोला। संगवारी हो, ये स्कूल में ना मैं पढ़े नहीं हूँ। जेन समय मैं रिटायरमेंट होए हूँ, जैसे कि 9 क्लास पास होए ना, तो ये स्कूल बनिस हे, ओकर बाद 10वीं यहाँ पढ़ना रहिस हे, मगर मैं प्रारंभ करेंगे, प्रारंभ कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, हमन अभी दाऊ दोनों पहुंच गए हन हॉस्पिटल। अउ आज ना बूंदी खाए वाला दिन हे। हाँ, गणतंत्र दिवस हे 26 जनवरी, त आप मन ला गणतंत्र दिवस 26 जनवरी के बहुत बहुत बधाई। हाँ। अउ अभी हमन हॉस्पिटल पहुंचे हन, ये दे साइड में एकर हवे सोसाइटी। वहाँ हो गे तइसे लगत हे। हाँ, झंडा फहरई उहाँ के हो गे हे। कुछ बांटत हे अउ मोला अइसे लगत कि मैं जावंव का। हाँ। झंडा उहाँ के फहरा चुके हे, त उहाँ मतलब नाश्ता पानी जो भी रहिथे ना, आज के प्रसाद बूंदी मेन। हमर गांव बूंदी ज्यादा चलथे। हाँ, त वो ह बंटई उहाँ चलत हे, ओकर बाद इहाँ आही। इहाँ के अभी ये दे एकर झंडा फहराई, त महूँ आ गे हंव, दीदी मन भी हे वहा दे। जाबे? जानता नहीं, इंचे आबे, ओमन तो आही। मैं देख के आहूँ, मोला ये नहीं हे, लइका मन जाना जरूरी, चंदन बलाए के। अभी उहाँ राष्ट्रगान चलत का तो। शिशु मंदिर में संगवारी हो झंडा फहरात रहिस हे अउ राष्ट्रगान उहाँ चलत हे अभी। मैं उहें के ले देखाहूँ, मोबाइल ला दे। हाँ। तो यहाँ संगवारी हो हमर लइका मन पढ़थे, ये हरे शिशु मंदिर अउ शायद इहों रैली निकलने वाला हे। ठीक, ये दे। हट दे ना। क्रिस का गाना सुनेगा? आओ, नमस्कार। काय संगवारी हो, हमन नान नान रहे ना, तो दिन याद आ जाथे सब ला देखे से। इसने तीन तीन के लाइन में हमू मन हाथ जोड़ के निकलन। हाँ, बहुत मजा आवे भाई। अब वो जमाना त गए। अरे, कैसे लाइन टूट गए? ओ हो हो हो। अच्छा लगथे लइका मन ला देखबे ना, नान नान। जय। अच्छा, एक लाइन कक्षा के हिसाब से करत तइसे लगथे। हाँ। जय। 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 हमर घर के लइका मन पिछुआए लगथे, बच्चा पार्टी मन, नान नान मन ह पीछू म हवय, ओला देखना जरूरी हे मोला। जय, जय। काय संगवारी हो, लइका मन नान नान हे ना, अरुण उदय वाला मन, का पता ओमन ला शायद नइ हे करे, तइसे लगत मोला। ओमन नइ जाए का छोटे मन? अच्छा, अच्छा, ठीक, तभे ओमन, अच्छा, नान नान हे ना, ठीक, ठीक, ओमन नइ जावे कहाथे। अउ ये हे यहाँ के माहौल अउ जेन कार्यक्रम रखे गे हे। कहाँ गए सिद्धू? ए सिद्धू, वहा दे हे, जेब में हाथ डाले संगवारी हो, दिखत होही, दिखत होही। कहाँ सिद्धू जी? हितेश, हितेश। हाँ, हाँ, दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे। ए जी, कक्षा चतुर्थ वाले जो गाइड हैं। ठीक है बेटा, खेलो, खेलो। खेलो, खेलो अभी, बाद में ले जाओ, ठीक है? संगवारी हो, ये स्कूल में ना मैं पढ़े नहीं हूँ। जेन समय मैं रिटायरमेंट होए हूँ, जैसे कि 9 क्लास पास होए ना, तो ये स्कूल बनिस हे, ओकर बाद 10वीं यहाँ पढ़ना रहिस हे, मगर मैं 9वीं ल ना पुराना स्कूल में पढ़े हूँ, एमे पढ़े नहीं हूँ। पहली बार, मतलब, एक दो बेर आ गए हूँ इसे, मगर पढ़े के नाम से नहीं आए हूँ। तो यहाँ पास झंडा वगैरह फहराही, अउ देखथन का होथे, कैसे तेला थोड़ा से। जय, जय मातरम। सीताराम, सीताराम, सीताराम। धूप आवत हे। हम सबके बीच सेवानिवृत्त हो चुकी आदरणीय श्रीमती अहिल्याबाई ठाकुर मैडम, जो कि दिसंबर से सेवानिवृत्त हो चुकी है, हम सभी से सादर आग्रह है कि वो आकर सादर ध्वजारोहण करें। आदरणीय दो। राष्ट्रगान प्रारंभ करेंगे, प्रारंभ कर। तो ये हे संगवारी हो मिडिल स्कूल। अभी हमन आवत हन हाई स्कूल ले, ठीक है, जेन 10वीं 12वीं के यहाँ से आवत हन। और ये मिडिल स्कूल है और वो है प्राइमरी स्कूल है, एकर पीछे जहाँ पास कार्यक्रम होही। ये हरे प्राइमरी स्कूल, और जब से हमन पढ़त रहेन तब से कार्यक्रम यहीं पास होथे। ये माता सरस्वती के मंदिर है, जब हमन हा छठवीं या पाँचवीं या चौथी कुछ पढ़त रहेन ना, तब बने रहिस हे। और यहाँ पास एक प्राइमरी स्कूल रहिस, बड़े वाला, खपड़ा छानी वाला किथे, वो हा, वो टूट के मतलब दूसरा ये जगह ये हो गए। और हमर जमाना में का रहय, सब एक साथ पढ़न, प्राइमरी वाला, मिडिल वाला, हाई वाला, तो का ये सब गदफित गदफित ना मजा आवे। लोग लइका बहुत, अभी का हो गए, मिडिल अलग हो गए, प्राइमरी अलग हो गए, और हाई स्कूल अलग हो गए, तो जनसंख्या कम हो जाथे। और प्रार्थना के समय इतना मजा आवे, जैसे कि सब कोई प्रार्थना करन ना, यहीं पास करन भाई, यहाँ पास कभी कभी महूँ आगू में खड़ा होवँव प्रार्थना करवाए बर। तो प्राइमरी वाला जेन लइका है छोटे छोटे, ओखर मन के अलग सुर चलय, वो हमर मन के अलग सुर चलय। जेन ह अभी मोला देखे ल मिलिस यहाँ, अभी होइस ना, राष्ट्रगान होइस हे, तो मैं देखे ल मिलिस, तो वही याद आ गे रिहिस मोला। तो ये सब हवय, बाकी बने रहो, आप मन ला देखाबो। यहाँ पास थोड़ा बहुत ज़्यादा कार्यक्रम नहीं देखा पावन, काबर कि ये हे, कॉपीराइट आ जाथे, गाना वगैरह, नाच गाना वाला नहीं देखा सकन, चैनल हमर डिलीट हो जाही भैया। तो जेन भी है गाना, कोई गाना उना गाही या जैसे भी, तो हल्का फुल्का कोशिश करबो देखाए के। और ये है मस्त पुरानी याद आ जाथे स्कूल वगैरह आवे त। महात्मा गांधी की जय। महात्मा गांधी की जय। पंडित जवाहरलाल नेहरू के, पंडित जवाहरलाल नेहरू के, सुभाष चंद्र बोस के, सुभाष चंद्र बोस की। वंदे, वंदे। संगवारी हो, ठीक, एमे तो ढका गे, देखे ल नहीं मिला जब गिरही त। ये हरे हमर गांव के उप सरपंच अउ सरपंच। गणतंत्रता दिवस, सावधान, झंडे को सलामी दे। ऐसे ऐसे राष्ट्रगान शुरू करेंगे, शुरू कर। हे, खोल मत। संगवारी हो, सब कोई 26 जनवरी मनावत हे अउ ये पीला मन ला धान दे। ए बेटा, मस्ती काबर करथस तैं? हैं? बूंदी नहीं दे का? जावत दीदी जी मन, तो मन ला नहीं लेगिस हे? काबर? छोटे हो, ओकर सेती नहीं लेगिस हे। कौन कौन कक्षा पढ़थव तो मन हा? तैं ह, तैं सिद्धू? उदय, उदय अउ अरुण वाला मन के छुट्टी हे, लॉक करके रख, मस्ती मत करो। ए लिमेश, सकरी लगा के रख अंदर ले। पैसा कुमकुम तक हे का? अरे, कुमकुम ला देखते नहीं हो। तैं कौन कक्षा पढ़थस बेटी? तैं तो बड़े हो गेस वो। उदय पढ़थे अउ ये मन हा। चलो, इही में रुहुआए तो मन। तो अभी संगवारी हो, हमन आ गे हन हॉस्पिटल, देख सकथव। यहाँ आए हन स्वास्थ्य केंद्र में, यहाँ के ध्वजारोहण शायद आखिरी हे, ओखर बाद शायद बच्चा पार्टी मन, बाकी जेन स्कूल वाला मन ह निकल गे हे स्कूल, मतलब रैली में, जेन बीच बीच में वो गांव चौक वगैरह में होही ना, वहाँ के ध्वजारोहण करत आही जाही। जय किसान, जय किसान, मातरम, मातरम। ए, सुन ना, ए सिद्धू पटेल, कोन भेजिस तुमन ला? हाँ, चार काबर भेजे? भात खाए बर? अउ जाहू तुमन? अउ सुन, अब मोर बर कोन कोन बूंदी ला हे? ते तोला खा डेच बूंदी ला। ए लिमेश, मोर बर कोन कोन ला हे? कुमकुम ला हे, अउ कोन ला हे? एमन ना सिद्धू लिमेश इतना खबरा हे, एमन देवय नहीं। कुमकुम देथे, तोला पैसा दूँ आय कुमकुम? चल ठीक, कुमकुम बस ले दूँ पैसा। तो अभी संगवारी हो, पेउस खावत रहेन खुजली वाला दूध अउ, अरे, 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 रुक बेटी, रुक, एमे मत दे। तो बच्चा पार्टी मन खाना खाही, ताने मन ला धर के जाहूँ स्कूल अउ थोड़ा बहुत। नहीं, हम दीदी संग जाबो। हाँ, ते दीदी संग जाबे, ठीक है। एला रख दो ना, बाद में खाहू। आज के दिन इतना बूंदी खाए ल मिलथे नहीं, तो बने रहो। अउ रुक, रख, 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 हमर साथ में। छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबे गा, जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबे गा, जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। इहाँ के चटनी, इहाँ के बासी, इहाँ के चाउर दार, इहाँ के चटनी, इहाँ के पानी, इहाँ के चटनी, इहाँ के बासी, इहाँ के चाउर दार, इहाँ के चटनी, इहाँ के बासी, इहाँ के चाउर दार, इहाँ के पानी, इहाँ के छानी, इहाँ के खेती खार। अइसन धान कटोरा कहाँ पाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। लहर लहर लहरावय सरसों, झूमे फूल अउ कलियां, महर महर महुआवय महुआ, झूमे गाँव गलियां। अइसन भूल भुलैया कहाँ पाबे गा? अइसन भूल भुलैया कहाँ पाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। सुत उठ के धरे नांगर जावय खेत किसान, बड़े बिहनिया ल खावय बासी आवय सांझ बिहान, बड़े बिहनिया ल खावय बासी आवय सांझ बिहान। अइसन खेती किसानी कहाँ पाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। छत्तीसगढ़ ला छोड़ के कहाँ जाबे गा? जहाँ भी जाबे छत्तीसगढ़िया कहाबे गा। भारत माता की जय। संगवारी हो, इति बर एखर मन के अभी पारी नहीं आए हे, ट्रेनिंग चलत हे, फोटो उटो खींचत हे। अउ ए छोटी, आना, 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 हो गे तोहर मन के, हो गे, नाच डरे हो? कौन सा गाना में नाचे हो? डांडिया में, ऐसे का? हो गे का हाथ? ठीक। माहौल तो अच्छा है यार, भीड़ भड़क्का एक नंबर है, मगर मेन बात का है, गाना में ना कॉपीराइट आ जाथे, ओकर सेती ज्यादा वीडियो नहीं देखा सकों मैं गाना उना वाला। हाँ। कुछ नहीं करत हे, एकदम आराम के साथ टीवी देखत हे भाई। अब मैं हा अभी ना मीटिंग में गे रहे हूँ, तो ये दे अभी आत हूँ। लगभग मैं हा थोड़ा देर से गे रहे हूँ, काबर कि आज 15 अगस्त रहिस हे, 26 जनवरी रहिस हे, तेकर वजह से भुला गे रहे हूँ संगवारी हो। अउ एती ये मन हा बच्चा पार्टी के साथ दाऊ ह ना टीवी में आज दिन भर भिड़े हे। ए टमाटर हवे, बेचे नहीं जास दाऊ? जाना गा। छुट्टी मतलब पूरा छुट्टी। अउ टमाटर है ना संगवारी हो, के करेट हे? लगभग तीन करेट हे का? ढाई करेट। हाँ, तो वो तीनेच मान लेना है। ढाई करेट टमाटर हे, अउ देख सकते हो, ये आराम फरमात हे। मैं हाँ, 2 से 2.5 साल हो गए होही, टीवी नहीं देखो ना पूरी, मैं टीवी देखबे नहीं करा। टीवी नहीं देखा, ये टीवी करा आही, अउ लइका मन के देखत रही ना, तेला बंद करके जाही। हाँ, मगर आज पहली बार शुरू से लेके अंत तक बाहुबली फिल्म देखे हूँ टीवी में। टीवी में, काबर कि इंटरेस्ट नहीं है ओला दे, हमन पूना में रहत रहेन ना, तो टाकीज में देखे रहेन, ठीक है, ओला। हाँ। और इतना मस्त है, और ऐसे कुछ सीन है ओमे, आप मन यकीन नहीं करू, रोवासी आ जाथे, आँखी ले आंसू आ जाथे। तो एकदम चाव से, एकदम संगवारी हो, चाव से देखे हूँ शुरू से अंत तक, 4 घंटा तक पहली बार बैठ के मैं। हाँ, अभी बंद होइस हे तब लइका मन ला किथंव, खेलत रहिस बला के लाए हूँ, जेन हा घर में रही, ओला मैं होटल लेगहूँ समोसा खवाए बर, ठीक है? चंदन ला एक बार खवा के ला डरे हूँ, एमन लालच में आए हैं। अउ ये दे बैठे हे। ओखर मन बर कार्टून लगा दे हूँ भाई। इति के हे कार्टून लगे हे इकर पसंद के, अउ ये मन ह देखत हे। एक बार देख के आप मन कमेंट करहू, बताहू मोला बाहुबली के वो सीन जेन में बहुत जगह से, मगर जेन समय का? देवसेना का वो हीरो नहीं लेगथे का, छोड़वा के लेगथे घोड़ा में। वो एक जन ओकर ऐसे गर्दन अलग कर देथे, वो मेर असलियत पता चलथे, वो मेर एकदम आंसू बह गे रिहिस मोर। चंदन, उसने अब कैसे रोइस तोर पापा रे? आंसू, आंसू आ गए। आंसू टिपकत रहिस हे। का जोर जोर से रो? अंदर से रोवत रहिस रे, अतका पन एको दिन नहीं रोहे हो ना? ये है संगवारी हो, हमर चैनल का वीडियो लेकर पूरी लास्ट तक। हाँ, तो आज के हाल चाल 26 जनवरी मनाए हैं बने बने, मगर वीडियो ज्यादा आप मन ला वहाँ वाला देखे नहीं मिले। बताए हम कि कॉपीराइट आ जाथे। कार्यक्रम अच्छा होइस हवे वहाँ। चंदन के बनाओ तो हम वापिस आ गए। चल, लास्ट कर। तो ठीक है संगवारी हो, तो गिर जाऊँ। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।